एगो बहुत सुंदर राज के बात बतावे जातन, ठीक बा। काल रक्षाबंधन ह, ठीक बा। रक्षाबंधन में हर लइका के पैसा के जरूरत पड़ला कि ना। अपना आवश्यकता के हिसाब से माई बाप ए बेरा के डेट में केहू दी ना, ठीक बा। तो सबसे बेस्ट ऑफर एकदम बतावत है रक्षाबंधन के। पहले नंबर तो हमारे वीडियो के ज़्यादा से ज़्यादा तुम लोग शेयर कर लो, ठीक बा। काहे से कि बहुत बढ़िया हम तुम लोग के उपाय बतावे जाते पैसा खातिर, मतलब एकदम मतलब बिना मेहनत के पैसा, ठीक बा। और उससे बहुत ज़्यादा कमाई बोलो, ठीक बा। हमारा बात के मजाक में मत लियो लो, सीरियसली कहतनी, ठीक बा। तो देखा भाई, सच्चाई बात एगो बतावतनी। काल रक्षाबंधन हो, सबसे बढ़िया उपाय बा कि अपना जीजा से कर्जा ले लो, ठीक बा। जीजा से कर्जा लेके आप बहन के दे दियो लो, ठीक बा। एगो तीर से दूसरा निशाना हो गई। और दूसरा कि जीजा से कर्जा लेबो तो जीजा तो मान लो कि दोसर कोई से पैसा लेबो तो मान लो कि गाड़ी दी तो तनी बुरा लगी नू। आ जीजा से पैसा लेबो तो जीजा अगर आगे गाड़ी दी